सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले तोरा से लगे जान देख जो दिखाता है तो अनिसन से ज्यादा लगे होम आई होम आओ जा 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 आगे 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 हो साला आगे आगे आओ आओ फिर आओ आओ तार सब गोल जीत ले मेरा ओह नो आओ आओ हम बानी हाय ना हम बनी हम बानी हम लगे बनी लगे हम आई बनी लौकता चुप बो अच्छा नाप नाप देखो नाप नाप देखो एक हाथ हाय देखो एक हाथ पे जावता हम कहां बानी लो तोरो दु हाथ गइल चल चल हम लगी पारा मारता रे कोच कोच मारता हूं रुकबो तो कहता हूं चल मार पहिले जा अब हमारा नंबर बा अब फोड़ दे देखिए कहने में मारम छू मतलब ये दिमाग खराब मत कर खींच बढ़ता हूँ साला ठीक याद लको है ना लागल जाओ जाओ तुम्हारा या बाबा अच्छा चल एक बात फिर आप तो ओह नो लागल कहां से लागल चला चल रॉक से आओ चल पहुंच गए लाओ आओ अब फिर हम एक नंबर में बने देखो क्या होता अच्छा आओ ना तनी क्या करता रह सरी तनी के काम धंधा ससुर से काम धंधा नहीं के दिन भर खाली गोली खेलता रह तो कतरा लगिन हो तो का करी जैसे घरे आई स्कूल बंद बा वैसे खेलते तो गोली फिर पढ़े के ना चाहिए घरे जाके बैठ के खाली गोली ससुरा तीनों गोरे खाली जब देखो जब आइले तब खाली गोली खेलना सही तो खेलम से ना तो का करम सर तेरा घरे काम धंधा नहीं के ना दा बताओ ना काम अथवा रे ठीक है अब के तो गोई रहनी है घास काट के लिए नहीं है एक बोझा सुते के ना चाहिए वही ना लागल हो तो ऐसे नहीं है गोली वही ना लगल हो मारो हां ना खेला तो नहीं तू का तला देखा तला अच्छा उससे का हो तनी सर खेले तन छोकर बात से ना खेले तो बैठ के देखो हो अरे हम नजदीक बानी और जहां देख रहा अंतिक हुआ ओकर कहां बा मारता कहवा से हौ जे गाल खेलता गाल खेलबे गालते हां यही जरा लखो बेरा से ए झगड़ा मत करो सो झगड़ा मत करो देख लिए एकरा बात से बढ़ा देले नु तो हमरा से खराब कोई ना हो ठीक बा चलो चलो अब फिर हम देखिए 5 गो निकाले ओह नो देख दिमाग खराब मत करे वही बेरा थी कोले तो को ना निकलो हो यो बेरा से डार देता नहीं तू खाली निकालता रह चलो डांट देता तो हम ही जानता निका मत लगिए जा मारा ना मुतार मुतर तो को काम ना करी मारा देख लो देख निकाल देनी नु ओह नो मत लगिए मत ए 12 जीतत आई रे ओह नो खेल बड़ा बढ़िया लगता देखे में मार मारा चंपरास खा के आइल बनी तोरा घरे बा चंपरा लो खेल मार जीत एगो हेड दे बा ले गो हेड बारह अब हम ना खेले मेरा संग खाली जीता था तू कल हवा ना जी चल 12 में टिकिया तो नहीं अब टिकिया ना ओह नो बनी रे कहाँ जालती है घूमे और नहीं के बुझा कहाँ जी कहाँ गए रहे हो अरे फिल्म देख रहे मोबाइल में। जो तो पानी ले जो
लेना ना पनिया दे। ओह नो, कहाँ जाता तो रहना जाता तो नहीं के बुझा गैस लागल गोबर से। मार कहाँ तक उतारे तोर दान बचल कता कतरे नहीं चुप अब अब ये कदम बाबुआ से तो तेरा मुँह आदि मार के ना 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 बाबुआ से मत को ये तुरु को बुलाएम ठीक बानू जो गोली खेल जो ठीक बा खेल खेल गोली खेलो तो तुम गोली चल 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 ते चल ना आगे चल चल चला। पार्टनर भाई को नहीं खियाइला हो रे कहाँ गइल बा? दू आमदी में मौजो नहीं खेत का जाने कहाँ चल गइल बा ना देखी ना अच्छा चल इहे दान खेल के चल चल घरे ना जाना भाई चल ओह नो रे तनी फैन चलाइल बारस साफा तनी करे काम धंधा नहीं के का कर जॉब लेके तब तक रोज ये चलावेला स स्कूल बंद बा त का करिसो ए ऊ कहाँ बारे के काला को तनी जरवा खेलत रहे। अच्छा जन हितै साइल बा हां जन खूब जीतत रहे। हो बाबा आज का जाने उ कहाँ रहल बा लौकते न लौकबे ना कोई कहनी बुला लिया सो ओकरा ना लोकल पुरोला को तनी मजे आवत लक ए बाबा ओह नो जन पोनिया पिया तन कहाँ दिया की हमर बेटी है बेटी भी है तब के हो बिए घरे ना केना गइल है घूमे हेलो कती है ना हेलो कता ठीक कहता रे जरूर मामला गड़बड़ बा चल जाओ का बनी देखो ए का बतिया के कोतर चला कहां जे तरस ना कोई कोनी चाहता सुन ना बतेबो हमरा के भागल तो लागे मारे बताओ लोग नंबर के कोने गोली खेलेम सही अब ए जा तू मारे ल खाली डांटे ल चल चल ए रुक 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 कहां जे तरस ना कहीं ए बाबा का रे और जोन पोनिया पियावे तनी बुलावा ना करे रुक बोलाओ ते रुक बबनी रे ओह नो ए बबनी लागत घरे नई के केनो गइल बिया ए येसा मामला गड़बड़ बा चल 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 ए कहां जे तरस ना कहीं खेलस ना ना हमने जी ना खेल अब ना खेल आ गन त लागे मारे और ना भाई जो का ससुरा बतिया के चल गइल है सही लागत कुछ न कुछ जरूर गड़बड़ बा जा तनी अपने घरे देखो तनी बनिया कहां बिया ए बबनी लागत नई के तनी देख ले त घरवा में ओह नो काका अरे ए काका अरे हट आओ अरे जोन पोनिया पियावे ले तारा के हां उ बिया लई के लागत के न गइल बिया ले गोल कारी लागत त सरवा ले गई बुझाता उहे हमरा ओह नो कौन का कौन पाक साल हमरा के कहे रे फोन क के बुलाए उ ले गई तो अपने फोन करी भाग साला उतरा के ना बोलाई हां ए साला साचो ना बोलाई हमरा के कह देबे दी हनी पार्टनर रहने से गोली खेलते संग ही रुक हमरा के कह देबे दे ना चुप चुप रुक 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 कह दे सर त चल त ओकरा आटा पर देखल जावा के बाकी ना उ चल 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 देखा दे चल नमस्कार ई वीडियो हमने के कैसन लागल कमेंट करके ज़रूर बताएं। आई चैनल के ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करब जा शेयर कमेंट जरूर करब जा।
जय भोजपुरी जय बिहार।